नमस्ते दोस्तों, जोहार। नागपुरी पाठशाला चैनल में रउरे मन कर बहुत बहुत स्वागत है। आउ आज हमरे मन कविता पाठ बनफूल भाग एक कर कविता पाठ में मसाल पाझरा। सबसे पहले मसाल के पढ़ीला और मसाल कर कवि है कहें नईमुद्दीन मिर्दाहा। इकर में कवि नवयुवक युवा मन के समझाए कर कोशिश कर रहे हैं, उनके प्रेरित करे कर कोशिश कर रहे हैं कि अच्छा काम करे है जीवन में और ऐसा काम करे है कि लोग देख के तारीफ करवे, गुण गावे ऐसा। तो देखो का कही है, मसाल बार तो ऐसा कि देखैया देखते रहे, कतनो आवे आंधी पानी जरजराल बरत रहे, सकड़ा सुकड़ो गाढ़ा डीपा डहर इंजोर दिसत रहे, आइकर कर बात छोड़ अंधरावो हिठत रहे। इजग कवि कहत हैं कि मसाल के ऐसा बारे है, मतलब अच्छा गुण कर जे अपन अंदर है उके ऐसा विकसित करे है, डेवलप करे है कि देखैया देखते रही, कतनो आवी आंधी पानी, कतनो आंधी पानी आवी वो जरजरार बरत रही, सकड़ा सुकड़ो गाढ़ा डीपा डहर इंजोत दिसत रहे, सकड़ा सुकड़ो गाढ़ा डीपा जे भी है से इंजोत दिसी, रास्ता एकदम इंजोत साफ दिखी। आइकर कर बात छोड़ जे आँख से अच्छा खासा है उकर बात के छोड़ अंधरावो हिठत रही, ऐसा मसाल के बारे है। सोच तनी पांडव से कौरव का कहत रहे, नोक भर जमीन नी देव ऐसा घमंड करत रहे, लड़ाईच के रह गए पांडव तेव नी सुनत रहे, ऐसा हाल हुई से के दुर्योधनो नी जानत रहे, तो सोच तनी जागा कहत है। इकर में तनिक सोच जे बुरा गुण होवेला, घमंड कर गुण होवेला, सेकर से का हाल होवेला, इसे समझात हैं। पांडव और कौरव जे महाभारत कर युद्ध होवेला द्वापर युग में, और पांडव अपन धर्म कर लड़ाई ले करत रहे और कौरव अधर्म कर। पांडव अपन रहे खाए ले रहे ले कुछ जमीन मांगत रहे, कुछ गांव के मांगत रहे, लेकिन पांडव एक नोक सुई कर नोक कर बराबर भी जमीन नी देव कहत रहे और ऐसा घमंड करत रहे और लड़ के रह गलक। तो उकर का हाल होलक, उकर ऐसा हार होलक कि दुर्योधन कर हार हो गलक और कितना न कितना आदमी महाभारत के युद्ध में मृत्यु कर प्राप्त कर लें। तो उके समझाए की कोशिश कर रहे हैं कि ऐसा घमंड नखे करे, तो ये सोच तनी जाग आप रावणो हट करत रहे, हट के तोरे खातिर मंददुरियो कांदत रहे, मान और लाज राखे के लिए हाथों जोड़त रहे, रावण बुझे नी पारलक भाई विभीषण राम कर भक्त रहे। कहत हैं कि रावण भी बहुत घमंड करत रहे, उके पत्नी कर नाम रहे मंदोदरी, वो कतनो समझालक कि राम भगवान से लड़ाई नखे करे और शत्रुता नखे निभाए, लेकिन वो नी मानलक और लड़ाई करलक। वो समझे नी पारलक विभीषण उकर भाई वो भी राम कर भक्त रहे और अंत में रावण कर पराजय होलक। तो जे घमंड करेल, जे अच्छा बात के नी सुनेला, सेकर अंत में पराजय ही होवेला। ई जे इखे समझाए की कोशिश कर रहे हैं। अब देखो हट के छोड़ आप गांधी भी कही रहे, तीर न तरवारक बल सच्चाई से लड़त रहे, सत्य अहिंसा और न्याय कर मसाल बारत रहे, तो ये मसाल बार तो ऐसा की देखैया देखते रही। ई जे कवि कहत हैं कि हट के छोड़ आप गांधी भी कही रहे, अंग्रेज मन के कही रहे गांधी की हट के छोड़ तीर न तरवारक बल, तीर और न तरवारक बल सच्चाई से लड़त रहे, सत्य और अहिंसा और न्याय कर मसाल बारत रहे। गांधी सत्य अहिंसा और न्याय कर मसाल के बारत रहे और वो अहिंसा कर बल पर अंग्रेज मन के भारत देश से भगाए रहें और आज़ाद करवाए रहें। तो मसाल बार तो ऐसा के देखैया देखते रही। तो ये कवि कहत हैं कि नवयुवक युवा मन के हमरे मन के कहे लगी हैं कि ऐसा अच्छाई और सत्य अहिंसा और अच्छाई सच्चाई कर मसाल के अपने अंदर विकास करे है, बारे है कि लोग देखैया देखते रहें और प्रेरित होवे हमेशा आवे वाला पीढ़ी। आगे कर कविता है पाझरा और इकर कवि है कहें शिव अवतार चौधरी शिवाजी। और पाझरा कर संबंध जीवन से ही जब बता है कवि, जीवन कर जोड़ के बता है। तो देखो कहा कही है, पाझरा जीवन मूल है, पाझरा के बचाओ, पाझरा संस्कृति फूल है, इके ना मुरझाओ, जतई पझरब ततई फुनगब, एहे सुखक सार, हृदय जतई पझरी ओतई संवरी ई संसार। कहत हैं पाझरा जीवन कर मूल है, जे पथरा पधरेला पथरा मतलब पानी फूटेला जब बरसात दिन में भी पानी तो पहाड़ से भी पथरा फूट जाएला तो ओके पथरा कहत है। और पथरा का संबंध जीवन से है, जीवन का मूल है। पथरा के बचाओ, इ पथरा के बचाए के है। पथरा संस्कृति फूल है, हमन का संस्कृति संस्कार कर फूल हके एके नखे मुरझाए। जतई पजरब जितना पधराब एके जितना विकसित करब अच्छाई के अपन अंदर हृदय में उतने फुनगब मतलब की नवा सृजन होही फुनगे फली फूली यही सुखक सार है यही सुख कर सार अर्थ है। हृदय जितना पजरी जतई पजरी हृदय में जितना अच्छा गुण आहि अच्छा प्यार से रहे कर मिलजुल से दया माया से रहे कर उतई इ संसार सवरी। धरती पजरे सृष्टि पसरे जीव कर है इ सार धरती पजरे आत्मा सुधरे संस्कृति कर आधार यहे खातिर हृदय के पथरा से भिजो उद्गम आत्मनाथ कर है इके ना सुखाओ। कहत है धरती पजरेला तो सृष्टि पसरेला, पसरे मतलब की फैलेला फूलेला विकास होएला। जीवन कर है इ सार, जीवन कर इ सार है अर्थ है। हृदय पजरे हृदय में जब अच्छा गुण आवेल विचार आवेल तो आत्मा सुधरेला संस्कृति कर आधार है, संस्कृति संस्कार कर ही आधार है बेस है। यहे खातिर हृदय कर पथरा से भिजो हृदय के यहे खातिर जे अच्छा विचार है अच्छा गुण है जेकर पथरा से भिजाए के है। उद्गम जे सृजन है आत्मनाथ कर खुशी कर जे सृजन है इके नखे सुखाओ इके ना सुखाओ इके नखे सुखाए।